हमार रसोई में रोज सबनी के स्वागत बा। तो चलिए सुनर के ले बनी अच्छा से एकरा के साफ़ कर लेता थी। तो आज रोज सबनी के हम बताइम सूरन चाहे कहीं या ओल कहीं एकरा के हमनी के तरफ तो ज़्यादातर ओले कहल जाला, लेकिन कुछ आदमी एकरा के सूरन कहेलन। तो ये दो तरीका के हो गला, एक देसी होखेला एगो चलानी होखेला। देसी ये हमनी के गांव में जो होला देसी वो ओल है। तो एकरा में मिट्टी से अभी निकलल बा, तो एकरा के अच्छा से हम चाकू से साफ़ कर ले हम। ये ज़्यादातर मुंह में खुजली करेला, मतलब मुंह काटेला, हमनी के भाषा में कही तो मुंह काटेला। तो एकरा के क्या करब कि पहले हाथ में रुआ कुछ पहन ली या तो हाथ में सरसों तेल लगा के तब एकरा के छीली चाकू से, या चाहे रुआ चम्मच ले ली धारीदार, थोड़ा सा हल्का सा धार होके उस चम्मचों से अच्छा से ये छीला जाला। जब एकरा के कभी भी रउआ छीली तो हाथ में सरसों तेल लगा ली। ये देसीला ओल बहुत ज़्यादा काटेला और ज़्यादातर कोशिश करी कि अगर ओल कबार के 2 दिन धूप दिखा दे हम तो ज़्यादातर पानी ओकर सूख जाला। तो ऐसे का होला कोई कम काटेला, न तो ताज़ा ओल बहुत काटेला। तो देखिए हम सूरन के अच्छा से छील ले बानी, कोई सूरनों कहल जाला। तो एकरा के अब छील के हम का करम कि छोटा छोटा अच्छा से एकरा के धो के छोटा छोटा पीस काट ले हम। तो चलिए देखिए अच्छा से हम एकरा के धो ले बनी और छोटा छोटा पीस काट ले हम। छोटा छोटा पीस जैसे सब्जियों बनाए में काम आ जाई और रुआ अच्छा से ही गल जाई नु तो रुआ चटनी भी बना सके तनी। तो आज रुआ के हम चटनी बनाइम और बहुत अच्छा सा चटनी कहीं या चोखा कहीं, दोनों तरीका। देखिए इस तरीका से रुआ काट ली है। चटनी 2-3 दिन रुआ आराम से खा सकते हैं। देखिए सबके हम अच्छा से काट ले बनी। अब चलिए एकरा के एगो बर्तन में डाल लेता नहीं। डालने के बाद थोड़ा सा हम पानी डालम, उबाले के हिसाब से अपना पानी डाल दी जितना उबल जाए अच्छा से। तो जैसे हम ले बनी जितना सूरन ओकर से डबल पानी डाल दे हम, कि काहे कि अगर प्रेशर कुकर में रुआ उबाली तो थोड़ा ही सा पानी डालम तो अच्छा से उबल जाए। इनमें थोड़ा सा नमक और थोड़ा सा हल्दी डाल दें ताकि ओल जब उबाली तो वो काला ना पड़े। तो एकरा में थोड़ा सा आधा चम्मच के कमी डाल दे हम तो वो अच्छा रही। अपना हल्दी डाल दी। अब अच्छा से एकरा के गैस पे मतलब मीडियम आंच करके और ढक के छोड़ दी 15 से 20 मिनट में। 15 से 20 मिनट में अच्छा से ये ओल गल जाए। अगर ये गल जाए नो तो चटनी अच्छा से पक जाए। देखी तो हमारा सूरन हो गई बा। एक के 1-2 बार चला दी कि बराबर ये गल जाए। हाथ से देख ले हम कि गलल बा कि ना। जब तक ले पूरा गल ना जाए तब तक ले एकरा के उतारब ना। तो एगो चम्मच ले लेम, ओकरा के अच्छा से निकाल लेम। चाकू से देखम तो पता चल जाला कि गलल बा कि ना। एकरा के हाथ से ऐसे दबाइम तो खुदे पता चल जाए। देखी तो ये गल गई बा, अच्छा से ये तैयार हो गई बा। अब एकरा के अच्छा से हम छान लेतानी। एकरा के छान के अब पानी एकदम निकाल लेवे के बाद ताकि पानी ना रहे, काहे कि उबालल हुआ पानी जो टेस्ट खराब कर देवेला। तो ऐसे हम अच्छा से एकरा के छान लेतानी। तेल तो सब हम छान ले बानी। अब एकरा में जो बाचल पानी बा ओकरा के फेंक दी और ओकरा के हल्का सा ठंडा होके दी। देखी तो ये हमार सूख गई बा। थोड़ा सा एकरा के अच्छा से ठंडा हो जाई तो एकरा के अच्छा से मसल दिया। चलते देखिए हमारा अच्छा से ठंडा हो गई बा। ठंडा होला से हल्का सा कालापन हो जाला तो एकरा में हल्का सा हल्दी पाउडर डाल दे हम। एकरा के चम्मच से अब थोड़ा सा सबकन के मसल ली चोखा के जैसे। जैसे आलू के चोखा बनावल जाला, सत्तू पराठा बनावल जाला, वैसे एकरा के बहुत ज़्यादा मसल लेबे के बा। एकरा में नमक डाल दी। थोड़ा सा ध्यान रहे कि नमक उबाले के समय हमनी के डलले रही जा। तो एकरा में उतना ही नमक डालम जितना चाहिए। अब देखिए लहसुन, अदरक, हरी मिर्च एकरा के रुआ पीस के भी डाल सकतनी और बारीक काट के भी डाल सकतनी। तो हम एकरा के एकदम बारीक चॉप कर देले बनी। आ कुछ हरी मिर्च बा आ खड़ा लहसुन बा। ऐसे का होला कि 2-3 दिन रखम न तो हरी मिर्च और लहसुन अच्छा से पक जाए। कच्चा लहसुन खाए में बहुत ज़्यादा फायदा होखेला। ये चलते पहले के लोग लहसुन ज़्यादा इस्तेमाल करत रहे। तो हम दोनों काटियों के डाल देले बानी और खड़ो डाल देले बानी। 1 से 1.5 चम्मच रुआ नींबू के रस डाल दी। नींबू के रस ना होखे तो रुआ का करी कि ओकरा में खटाई पाउडर, अमचूर पाउडर आवेला, 1 से 1.5 चम्मच अमचूर पाउडर डाल दी। आराम से एकरा के मसल दी। तेल भी उतना ही डाले के बाद ताकि तेल के खुशबू आवे।
चोखा में से। एकरा में मसाला के बाद हल्का सा खाए बेगी तेल के खुशबू आवल जाला। कभी भी देखी तो हम अच्छा से एकरा के चोखा बना देले बानी। तो बताइम जा कमेंट करके कि हमारी ओल के चोखा कैसन लागल।